कानाटी तुम कौन कर चूना कुटुच तुम बापाटी कौन कर करेन्ट पलैची आज से बाबा चूना कुट हम दोस्तार मिमी एटी कौन कर मिमी एटी शिवर मेथी बाटुंट ना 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 बीरी बीरी सॉरी बीरी बाटुंट ना मेथी अच्छी घर मिमी उठिक दौड़ी पड़ो नाना छाड़ी देव थकी गल ना तुम पड़ेगी बड़ हैरान करता गाड़ी भी पारूनी मैं घुसुनी घांचू बाहर से पूरा डायरेक्ट मु पके देमी सेटा गला खेचला घुसुनी खेचला घुसुनी थोड़े खेच घुसुनी खेचु कि पशुना नौटे देला खाँची देगी यही पुणी खेचला पिठा डिया मारी जीवार अच्छी चांस तौल को पिठाटा बहुत सुंदर है दांत खसी खाइबे दांत भांगी जीवार संभावना बहुत अच्छी बुढ़ा बुढ़ी बयस ही तो भूल देवेनि ना कोई शीतर जी शीत पुणी पेट खराब हो टोटाल डायरेक्ट स्वर्गवासी मैंने टोटाली बुढ़ा बुढ़ी के दबनी ये पिठा निजे कर खाइब जा जार हेल्थ अधिका थी ये पिठा खाइब ठीक अच्छे टे पेट फेट कमिज वीकनेस अधिका हो खेचा गला नौटा गला आम पुषी से किसी क्या गोटे आटाक कर बाप रे बिच्छा को मार देलानी बिच्छा को मार दी सारानी तो बीवी को भी लुकोने चीच करियो ए जुनू मस्की तार गड़ीगला है ता मन को पाई ये देखो बिछा सहित खेलुच आम पुषी बिड़ाड़ी देखो मु तुमको पाख को जा देखु बिछाते जाऊँगी बापरे बापरे पकड़ो ये बापरे आम पुषिकेट पशिगला बिछाटी पशिगला गात भितर बिले हाथ पाऊ नहीं ताको अंडा देखो
ଇରେ ବାପରେ ଶିକାରିଆ ବିଲେଇ ଆମର ଇଏ ଆମର ଆଇଛି ହାଟରୁ କିଣା ହେଇକି ଆଇଛି ଏଟା ବାରିକପୁର ହାଟରୁ ଶୁଖୁଆ ଅଧିକ ଦେଇକି ଅଣା ହେଇଛି ବାପରେ ତା କାମୁଡ଼ି ଦେଲା ନା ଇରେ ବାପ ନା ରେ ଏଇଟା କାକ ସହିତ ଖେଳୁଛି ଆଚ୍ଛା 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 ଓହୋ ଜୁନୁ ତାର ସବୁ କାମ କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିଦେଇଛି ଖୁସି ତମେ କିଛି କହିବ ନାଇଁ ତମ ମୁଣ୍ଡ କହିବି ଖୁସି ଇଏ ହେଲା ଘରର ସାନ ଝିଅ ଗେଲି ନଣଦଟା ମୋର ଗୋଟେ କଟି ନଣଦଟା ଆଉ ସେ ପିଠା ଖାଇ କହୁଛୁ ଭାଉଜ ମୋର 2ଟା ଦାନ୍ତ ଗଳି ପଡ଼ିଥିଲା ତମେ ଆଉ 2ଟା ଦାନ୍ତ ମୋର ଗଳେଇ ଦେବ ଏତେ ଟାଣ କରିଛ ପିଠା ଆଉ କହିତେ ହବନି ପିଠାଟା ଏତେ ସୁନ୍ଦର ହେଲା ଯେ ଆଉ ଟିକେ ବରକିଥାନ୍ତା ବଟ ଆଉ ଟିକେ ବରକିଲାନି ଶୀଘ୍ର ଟିକେ ଆମେ କରିଦେଲୁ ସେଥିପାଇଁ ମାନେ ସେ ପିଠାଟା ଟାଣ ହେଇଛି ଖୁସି ତାର ଖାଇ କହୁଛୁ ଭାଉଜ ମୋ ଦାନ୍ତ ଯାହା 2ଟା ଗଳି ପଡ଼ିଥିଲା ଆଉ ରାତି ପାଇଲା ବେଳକୁ ଆଉ 2ଟା ଗଳି ପଡ଼ିଥିବ ଦେଖ ଦାନ୍ତ ବି ଏଠି 2ଟା ପଡ଼ିଥିବ ମୁଁ ଦେଖାଉ ତୁମକୁ ପଡ଼ିନାହିଁ କିନ୍ତୁ ଇଏ ଗୁଡ଼ା ପଡ଼ିଛି ଆଉ ହଉ ହଉ ଠିକ୍ ଅଛି ହଉ ତମେ ଖାଇ ଖୁଆଇକି ଶୁଅ ମୁଁ ରହିଲି